एक जना है ना, दुकान पर चला गया, अक भाई तोता लेणा है। अर दुकान पे ना को तोता 5 का, को 10 का, को 15 का, अर एक तोता 50,000 का। हाँ, तो जो लेण गया वो बोल्या दुकानदार ने, बोल्या, भाई ये 5-5, 7-7 हजार में बिकण लाग रहे, तू इसके 50,000 क्यां तै मांगे है? बोल्या, भाई इसकी क्वालिटी है। बोल्या, क्या क्वालिटी है? बोल्या, यू तीन भाषा जाणे है। बोल्या, तीन कौन सी? बोल्या, हिंदी जाणे, इंग्लिश जाणे, हरियाणवी जाणे। बोल्या, भाई बुलवा के देखूंगा। बोल्या, बुलवा ले। अर तो बुलवाण लाग गया, पहला बोल्या इंग्लिश में, बोल्या, "Who are you?" अर तो तोता बोल्या, "I am parrot." हाँ, तो फेर बोल्या, ले भाई, इसने ना इंग्लिश तो आवे, हिंदी में और बुलवा लूं। तो हिंदी में बोल्या, बोल्या, आप कौन है? हाँ, तो तोता बोल्या, मैं तोता। हाँ, तो बोल्या, हिंदी भी आवे, बोल्या, ले हरियाणवी में और बुलवाऊं हूँ। हरियाणवी में बोल्या, अरे तू कौन है? बोल्या, मैं तेरी माँ का लोग। बोल्या, दो में बता लिया, मैं तोता हूँ, तेरा समझ में नहीं। हरियाणा में तो नहीं होगी, तेरी माँ का लोग। एक है ना, कुत्ता नुहाण लाग रहा, अर जाड्डा का टाइम है। अर तो एक जाता जाता बोल्या, अरे इतना जाड्डा पड़ा है, तू इस कित कुत्ता ने नुहाण लाग रहा है? बोल्या, यू मर जाएगा जाड्डा में। हाँ, तो न्यू बोल्या, चल चल, तू अपना काम कर ले। बोल्या, ले भाई, ना मानता तो ना मानना। हाँ, तब देखा तो सांझ ना, वो तो उस कुत्ता की टांग पकड़े आवे, मर गया। हाँ, तो बोल्या, रे क्या हो गया? बोल्या, मैं कहूँ था ना, ना नुहावे। बोल्या, यू नुहाए तो कोन मरा? बोल्या, और? बोल्या, यू निचोड़े तो मरा है। नुहा तो निचोड़ दिया, निचोड़ दिया मरा। नुहावती आड़ा ना मरा, निचोड़ा ना मर गया। हाँ, तो फिर एक ने कंपटीशन होण लाग रहा। अर कंपटीशन में बे नए नए काम करवाया करे। हाँ, तो एक बोले, ले भाई, कंपटीशन करवावां। हाँ, पूरे गांव में था ना, एक कानी तो वे खड़े हो जाओ जो अपनी बहुआं तै डरे हैं, अर एक कानी वे खड़े हो जाओ जो ना डरते। और तो फिर सारा ही गांव एक कानी खड़ा हो गया, एक बच गया बस। तो न्यू बोले, अरे इनके बीच में तो किमे कंपटीशन ना रहा, यू सारा गांव न्यू ना गया, यू तो एकला ही बच गया। अर वो एकला ही खड़ा। हाँ, तो उसने न्यू बोले, आजा भाई साहब, तू स्टेज पे आ जा, तन्ने भारे इनाम देंगे। बोल्या, अरे जो कुछ देणा आड़े दे दो ना। बोल्या, ना भाई, तू एकला ही आया है, न्यू ने जो अपनी बहू तै ना डरता, आजा, तन्ने तो भारी इनाम देके सम्मानित करांगे। न्यू बोल्या, भाई मैं कोन्या आऊँ, आड़े देते हो तो दे दो। बोल्या, क्यों? बोल्या, मेरी बहू ने न्यू कह राखी है, अक आड़े तै हालणा नहीं है, आड़े खड़ा रहना, आड़े खड़ा रहना। पहला गामां में सांग तो होया ही करदे, अर गाम गुआंड के दूर दूर के देखण आ जाया करदे। हाँ, तो सांग होण लाग रहा, तो दूसरे गाम का आ गया, अर वो आकड़ा था, अर जिसते पूछा था वो भी आकड़ा ही था। अच्छा। अर तो न्यू पूछण लाग गया, भाई साहब, सांग किसी को है? आकड़ा ने सोचा, अक यू तो तेरी हांसी करे। न्यू बोला, डट जा, लाठी लेण दे, सांग उड़े होगा। न्यू सोचा, यू तेरी हांसी करे। था वो भी। एक से थे दोनों। न्यू बोला, लाठी लेण दे, सांग आड़े होगा। हाँ, दोनों की पिटाई हो जाएगी, सांग हो गया। फिर वो ना, वो हो गया ना कि बोलता हुआ भी उसकी भी पांच चार बूढ़े थे। और वह है ना, सारे इकट्ठे होकर न्यू बोले, चल भाई, तो अपनी उम्र हो रही है, चल धामां की यात्रा करण चल लांगे, चारों धामां पे चल लांगे। तो उनने एक बस कर ली, बस में बैठ कर चल पड़े। उनमें एक हेड बना लिया उनने। हाँ, तो बोला, देख भाई, इसी बात है, हम चालां हां धामां पे, अर धामां पे किते नहाण नूण का घाट आवे ना, अर थोड़ा जनानी जनूनी भी नहाया करे, अर तो थाम उनका लखाइयो मना, म्हारी भक्ति में भंग पड़ जाएगा। बोला, ठीक सै। अर बोला, जे कोई से की गलती तै नजर पड़ भी जा ना, अर तो न्यू कह दियो, हरिओम, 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 हरिओम कह दियो। हाँ, बोला, ले ठीक सै। हाँ, तो वे चले गए। हाँ, तो बैठे बैठे फिर बस में बैठे ना, बैठे बैठे के एक कौवें याद आ गई। वो बैठा बैठा न्यू कहण लग गया, "हरि ओम, हरि ओम, हरि ओम।" सारे बुड्ढे न्यू लखावैं, कड़ै है, कड़ै, कड़ै है। न्यू देख कड़ै है। आड़ै कुछ नहीं। हरि ओम, हरि ओम, उससे बात पकड़ देखो। हाँ। और एक पंचायती आदमी था और उसने ना गाम में जब कोई भी झगड़ा हो जांदा ना, सब पूछ्या करदे, अक भाई उसने बुला के ल्या, वो सुलझावैगा। हाँ, और सब मान्या करदे उसकी। तो एक दिन है ना, एक लुगाई आई, बोली, "दादा।" बोला, "हाँ बेटी।" बोला, "के तेरी आँख मिच रही है?" बोला, "छोरी ब्याहण जोगी हो रही, कोई छोरा देख दे ना।" न्यू बोला, "ना बेटी, आँख तो कोना मिच रही, फेर ले तू कहवै तो इब देख दूंगा।" बोला, "फेर न्यू बता दे बेटी, किसा देखणा है?" बोला, "इसा देख दिए जिसकै कोठी, बंगला, बड्डी कार हो और अच्छी जमीन हो और नौकर चाकर भी हो, छोरी नै गिलास पाणी का भी ना ठाणा पड़ै।" न्यू बोला, "बेटी, इसा मिल जाएगा तो उसकै मैं ना चल्या जांगा, तेरी छोरी के हिसाब लाग रही है।" तू के करेगा? ओ, सेवा हो जाएगी उसकी। और इसा कित तै टोहवै बेचारा। और न्यू बोला, "इसा कै तो मैं ना चल्या जांगा, तेरी छोरी के हिसाब लाग रही।" उन्होंने सारी चॉइस पूरी कर दी। एक छोरा बेबे रेलवे में भर्ती हो गया और उननै है ना ट्रेनिंग देण लाग गए रेल चलाण की, ड्राइवर की। और जब वा ट्रेनिंग पूरी हो ली ना, उस ताईं भी पकड़ा दी, "ले भाई, अब अपणी रेल चला।" हाँ। और पहलड़े दिन है ना, उसनै रेल चलाई ना, वा रेल खेतां में तार दी। खेतां में तार दी, तो पूरी उसकी इंक्वायरी हुई, "भाई, तन्नै न्यू क्यूँ करया?" बोला, "एक पटड़ी पै आदमी आवै था।" बोला, "फेर पटड़ी पै ना आवै था, तो तू उस आदमी नै मार देंदा।" बोला, "सोची तो मन्नै भी मारण की थी, फेर वो आदमी खेतां में भाज लिया।" या तो रेल तार दी।